Okay, students, now we have exercise number 1, unit 6.3, language practice. Fill in the blanks with the correct WH question from the ones given in brackets. Write the complete answers in your notebook. Follow the example. यानी ब्लैंक्स न ॾिनल ब्लैंक्स जे साम्हूं तव्हां अगरि ॾिसो त WH जेके वर्ड्स आहिनि उहे पाण खे ॾिनल आहिनि. पाण खे सेलेक्ट करिणो आहे त WH वर्ड मां कहिड़ो वर्ड उते ईंदो ऐं पोइ सेंटेंस कंप्लीट करिणो आहे. जीअं पहिरियों हुनखे मिसाल जे तौर ते पाण खे करे ॾेई छॾियो आहे, डैश आर यू सो हैप्पी. हिन पोयां वाइप ॾेई छॾियो आहे, हूप ॾेई छॾियो आहे, हूज़ ॾेई छॾियो आहे. पाण खे जेको सही थो लॻे उन सां पाण खे फिल कंदासीं त उहो जेको करेक्ट थींदो उहो थींदो वाई आर यू सो हैप्पी. तव्हां एतिरा ख़ुशि छो आहियो. इन सेम एग्ज़ाम्पल ते हली करे, साॻी इन मिसाल ते हली करे पाण खे जेके ॿिया आहिनि इहे फिल करणा आहिनि. नंबर 10 आहिनि टोटल. ओके, हाणे पाण हलंदासीं पंहिंजी जेका मास्टर गाइड आहे उनजी तरफ़. नंबर 2 जेको उनमें लॻंदो हू. ओके, हू इज़ सिटिंग बिहाइंड यू. तव्हांजे पोयां केरु वेठो आहे. नंबर 3 आहे हाउ डू यू गो टू स्कूल. तव्हां स्कूल कीअं वञो था त टीह वारे में छा अची वियो, हाउ अची वियो. नंबर 4 when did the first lesson begin. पहिरियों सबक़ु कॾहिं शुरू थियो. इनमें छा अची वियो चौथे में when. बुक में ब्लैंक हुआ, ख़ाली हुआ, मास्टर गाइड में भरे छॾिया आहिनि. ठीकु आहे, जस्ट पाण खे कंदा हलूं. नंबर 5 आहे उनमें छा ईंदो वेयर इज़ द पुलिस स्टेशन. यानी पुलिस स्टेशन किथे आहे. हर क्वेश्चन जे एंड में पाण खे टे WH वर्ड्स ॾिना पिया आहिनि. पाण खे ॾिसणो त सही जेको WH वर्ड आहे उहो कहिड़ो आहे. पोइ उन सही खे उन ब्लैंक में फिल करिणो. जेके हे बोल्ड थिया पिया आहिनि लेटर्स, इहे WH वर्ड्स आहिनि जेके मां फिल कया आहिनि हिन में. नंबर 6 व्हाट इज़ द वेदर लाइक इन नवाबशाह. यानी नवाबशाह जी मौसम कीअं आहे, नवाबशाह में मौसम कीअं आहे. हे WH वर्ड्स पाण खे ॾिना पिया, उन मां पाण वाट खणी हिते फिल कयो आहे. हाउ मच डिड द टिकट्स कॉस्ट. यानी टिकट्स जी क़ीमत केतिरी थींदी. WH टे वर्ड्स पाण खे ॾिना पिया, हाउ मच हो, हाउ मेनी हो, हाउ सून हो. उनमें पाण खयो हाउ मच. नंबर 8 आहे उनमें पाण छा आहे हाउ ऑफन डज शी ड्रिंक मिल्क इन अ वीक. यानी वो हफ़्ते में केतिरा दफ़ा खीर पीए थी. WH वर्ड्स कहिड़ा हो पाण वटि वेन हो, हाउ ऑफन हो, हू उनमां पाण छा कयो हाउ ऑफन. नंबर 9 आहे हूज़ बुक इज़ दैट. यानी ही किताब कंहिंजो आहे. हिन में पाण वटि टे WH वर्ड हुआ, हूज़ हो, हाउ फार हो, वेन हो. उनमां पाण छा कयो हूज़. नंबर 10 पाण वटि आहे. नंबर 10 में ॾिसो छा आहे हाउ मेनी बुक्स वर देयर. उते केतिरा किताब आहे. हिते पाण खे WH वर्ड्स कहिड़ा ॾिनल आहे हाउ मेनी, हाउ मच, हाउ फार. इहे टे WH वर्ड ॾिनल आहे जिन मां पाण कहिड़ो सिलेक्ट कयो हाउ मेनी. इहा हुई एक्सरसाइज नंबर 1 जेका WH वर्ड्स खां पोइ पाण खे ॾिनी हुई बुक में. देन वधीक पाण बुक में ॾिसूं वरी पाण खे कहिड़ो एक्सरसाइज थी मिले. वरी पाण बुक्स जी तरफ़ हलियासीं त बुक्स में जेका नेक्स्ट एक्सरसाइज आहे उहा एक्सरसाइज नंबर 2 आहे. उनखे पाण ॾिसूं एक्सरसाइज नंबर 2 में छा थो पाण खे चए लुक एट द आंसर्स गिवन इन द आंसर कॉलम. जेके आंसर कॉलम में जवाब ॾिना पिया आहिनि हिननि खे चओ थो ॾिसो पाण ॾिसंदासीं. इन द टेबल बिलो इन पेयर्स जोड़नि में डिस्कस द पॉसिबल WH क्वेश्चन दैट वाज़ आस्क्ड. पोइ हाणे चओ थो तव्हां जेको मुमकिन तौर ते WH क्वेश्चन थी सघे थो उन ते बहस करियो. राइट द आंसर्स इन योर नोटबुक, फॉलो द एग्जाम्पल. पोइ इहे जवाब पाण खे नोटबुक में लिखणा आहिनि ऐं हिन मिसाल ते अमल करिणो. हाणे ॾिसो छा आहे जो आंसर्स पाण खे हिते अॻे ई ॾिना पिया आहिनि. आंसर्स हिन पाण खे घणा ॾेई छॾिया आहिनि 11 आंसर्स पाण खे हिन अॻे ॾेई छॾिया आहिनि. पाण खे हिन जो WH क्वेश्चन ठाहे करे हिते लिखणो आहे. ठीकु आहे, क्वेश्चन वारे कॉलम में. मिसाल पाण खे ॾिनी आहे. पहिरियों आंसर आहे माई लिटिल ब्रदर लाइक्स लेमन जूस. यानी मुंहिंजो जेको नंढो भाउ आहे उहो लीमे जे जूस खे पसंदि करे थो. हाणे हिन पॉसिबल जेको WH क्वेश्चन आहे उहो हिकिड़ो ठहियो आहे हू लाइक्स लेमन जूस. यानी लेमन जूस केरु थो पसंदि करे. उनजो जवाबु थी वियो कि माई लिटिल ब्रदर लाइक्स लेमन जूस. मुंहिंजो नंढो भाउ लेमन जूस खे पसंदि करे थो. ओके, वरी ॿियो हो आंसर आई हैड 7 पेंसिल्स. यानी मूं वटि 7 पेंसिलूं आहिनि. इन जो जेको पॉसिबल WH क्वेश्चन छा ठहियो आहे हाउ मेनी पेंसिल्स डिड यू हैव. यानी तव्हां वटि केतिरियूं पेंसिलूं आहिनि. सेम एक्सरसाइज मास्टर गाइड में पंहिंजी सॉल्व थियल आहे. उनजी तरफ़ हलूं था, हिनखे ॾिसूं था कीअं सॉल्व थी आहे. ओके, पाण 2 कॉलम खणी छॾिया आहिनि आंसर्स त हुन पहिरीं पाण खे ॾिना. बुक वारे पाण खे न, पाण खे छा ठाहिणो आहे क्वेश्चन्स जंहिंमां 2 ठाहे छॾिया हुआ 1 ऐं 2 वारा. बाक़ी खे पाण ॾिसूं. नंबर 3 में आहे आई रिटर्न फ्रॉम कोटिया लास्ट नाइट. माना ऐं जेको आहे कोटिया खां गुज़िरियल राति मोटियुमि. हाणे जो सवाल पाण खे ठाहिणो आहे सवाल कीअं ठहियो आहे वेन यू रिटर्न फ्रॉम कोटिया. यानी कोटिया खां तव्हां कॾहिं मोटिया, कॾहिं वापसि आया.
नंबर 4 आहे द एयरपोर्ट वॉज अबाउट 5 माइल्स अवे, यानी एयरपोर्ट जेका हुई तक़रीबन 5 किलोमीटर परे हुई। WH क्वेश्चन पाण कीअं ठहियो आहे, हाउ फार वॉज द एयरपोर्ट, एयरपोर्ट केतिरो परे हुई। ओके। नंबर 5 द ड्रामा सीरियल बिगिन्स एट 8 o'clock, माना ड्रामो सीरियल जेको आहे सो 8 बजे शुरू थिए थो। क्वेश्चन कीअं पाण ठाहियो आहे, व्हेन डिड द ड्रामा बिगिन, ड्रामो कॾहिं शुरू थिए थो। हीअ अॻु में ऑलरेडी हिन में जेको फिल थियनि उहे इन जे करे खणी ईंदा आहिनि कि तव्हांजो जेको टाइम आहे उहो बची वञे। अगरि पाण ड्यूरिंग वीडियो माना वीडियो जे दौरान वही हिननि खे टाइप करणु शुरू करूं या लिखूं त उनमें वीडियो जेको आहे सो लेंदी थी वेंदो ऐं बोरिंग थी वेंदो। इन जे करे अॻु में ई सॼो थियो पियो आहे सेट करे उहो तव्हांजे साम्हूं स्लाइड आणे छॾींदा आहियूं या PDF खोले छॾींदा आहियूं। नंबर 6 आहे दिस इज़ अमीनाज़ बैग, माना हीअ अमीना जो थियलु आहे। इन जो पाण क्वेश्चन कीअं ठाहियो, हुज़ बैग इज़ दिस, यानी ही बैग कंहिंजो आहे। हिननि जेके बि WH वर्ड्स वारनि जो फंक्शन प्रीवियस वीडियो में पाण डिस्कस कयो हो त इहे इस्तेमालु छो था थियनि। नंबर 7 आहे माई आंट लिव्स नियर अवर हाउस, मुंहिंजी चाची असांजे घर जे वेझो रहे थी। हाणे WH क्वेश्चन पाण कहिड़ो नंबर ठाहे सघूं था, वेयर डज़ यूर आंट लिव, तव्हांजी चाची किथे रहे थी। ओके। नंबर 8 आहे द सर्वेंट इज़ नॉकिंग ऑन द डोर, मुलाज़िम दरवाज़े ते खड़काए रहियो आहे, दरवाज़ो ठोकाए रहियो आहे। इन जो WH क्वेश्चन पाण कीअं ठाहियूं, हू इज़ नॉकिंग एट द डोर, यानी दरवाज़े ते केरु खड़काए रहियो आहे, केरु ठुका करे रहियो आहे। नंबर 9 दिस बुक इज़ मोर इंट्रस्टिंग देन दैट वन, ही किताब उन किताब खां वधीक दिलचस्प आहे। इनखे पाण WH क्वेश्चन कीअं ठाहियो, विच बुक इज़ मोर इंट्रस्टिंग, कहिड़ो किताब वधीक दिलचस्प आहे। नंबर 10 आई वेंट टू द सी साइड येस्टरडे, ऐं कल्ह समुंड जे किनारे ते वियुसि। ओके। WH क्वेश्चन कीअं ठहियो आहे, वेयर डिड यू गो येस्टरडे, काल्ह तव्हां किथे विया। नंबर 11 माई फेवरेट फ्रूट इज़ पाइनएप्पल, मुंहिंजो पसंदीदा फ्रूट जेको आहे सो पाइनएप्पल आहे, अनानास आहे। WH क्वेश्चन कीअं ठहियो आहे, व्हाट इज़ योर फेवरेट फ्रूट, तव्हांजो पसंदीदा मेवो कहिड़ो आहे। ओके। हाणे हिकिड़ी तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधाईंदा हलूं कि चैनल ते जॾहिं तव्हां अचो था त इनखे तव्हां सब्सक्राइब कंदा करियो ऐं वीडियोज़ में अगरि तव्हांखे का शइ लॻे थी कि इम्प्रूव थियणु घुरिजे त उहा कमेंट कंदा करियो। सब्सक्राइब करण सां, लाइक करण सां या कमेंट करण सां तव्हांजो को नुक़सानु कोन्ह थींदो, पर असांजो थोरो फ़ाइदो थी वेंदो। थैंक यू।